हासेयो नमस्कार. मी स्नेहा परब स्वागत करते ओळख भाषेची या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपण शिकायला सुरुवात केली आहे कोरियन लँग्वेज आणि मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं कॉम्प्लेक्स वॉवल्सची बाराखडी. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत की ही जी कॉम्प्लेक्स वॉवल्सची बाराखडी आहे ती कशा पद्धतीने लिहिली जाते. तर चला कोणताही वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या 7व्या लेक्चरला. तर आपण सर्वात आधी घेऊया म प्लस ए मे, म प्लस ए मे, म प्लस ये मे, म प्लस ये मे. त्यानंतर 3 प्रकारचे वे. त्याच्यातला जो पहिला होता तो काय होता, मो प्लस ई वे, परत मो प्लस ए वे, त्यानंतर मू प्लस ए वे, त्यानंतर होतं वी. मग काय येणार, मू प्लस ई वी, देन मू प्लस आ म्वा, देन मो प्लस आ म्वा, मू प्लस ई मी, ब प्लस ए बे, ब प्लस ए बे, ब प्लस ये बे, ब प्लस ये बे, बो प्लस ई वे, बो प्लस ए वे, बू प्लस ए वे, बू प्लस ई वी, बू प्लस आ बुआ, बो प्लस आ बुआ, बी प्लस ई बी, फ प्लस ए फे, फ प्लस ए फे, फ प्लस ये फे, फ प्लस ये फे, फो प्लस ई फे, फो प्लस ए फे, फू प्लस ए फे, फू प्लस ई फी, फू प्लस आ प्वा, फो प्लस आ प्वा, फू प्लस ई फुई, प ए पे, प प्लस ए पे, प प्लस ये पे, प प्लस ये पे, पो प्लस ई वे, पो प्लस ए वे, पू प्लस ए वे, पू प्लस ई वी, पू प्लस आ क्वा, पो प्लस आ प्वा, प प्लस ई
पी. न प्लस ए ने. न प्लस ए ने. न प्लस ये ने. न प्लस ये ने. नो प्लस ई न्वे. नो प्लस ए न्वे. नो प्लस ए न्वे. नो प्लस ई न्वी. नो प्लस आ न्वा. नो प्लस आ न्वा. न प्लस ई नी. द प्लस ए दे. द प्लस ए दे. द प्लस ये दिए. द प्लस ये दिए. दो प्लस ई द्वे. दो प्लस ए द्वे. दो प्लस ए द्वे. दो प्लस ई द्वी. दो प्लस आ द्वा. दो प्लस आ द्वा. द प्लस ई दी. थ प्लस ए थे. थ प्लस ए थे. थ प्लस ये थे. थ प्लस ये थे. थो प्लस ई थ्वे. थो प्लस ए थ्वे. थो प्लस ए थ्वे. थो प्लस ई थ्वी. थो प्लस आ थ्वा. थो प्लस आ थ्वा. थ प्लस ई थी. र प्लस ए रे. र प्लस ए रे. र प्लस ये रे. र प्लस ये रे. रो प्लस ई र्वे. रो प्लस ए र्वे. रू प्लस ए र्वे. रू प्लस ई र्वी. रू प्लस आ र्वा. रो प्लस आ र्वा. र प्लस ई री. त प्लस ए ते. त प्लस ए ते. त प्लस ये ते. त प्लस ये ते. तो प्लस ई त्वे. तो प्लस ए त्वे. तो प्लस ए त्वे. तो प्लस ई त्वी. तो प्लस आ त्वा. तो प्लस आ त्वा. त प्लस ई ती. स प्लस ए से. स प्लस ए से. स प्लस ये से. स प्लस ये
से, सो प्लस ई स्वे, सो प्लस ए स्वे, सु प्लस ए स्वे, सु प्लस ई स्वी, सु प्लस आ स्वा, सो प्लस आ स्वा, स प्लस ई सी, झ, झ प्लस ए जे, झ प्लस ए जे, झ प्लस ये जे, झ प्लस ये जे, झो प्लस ई ज्वे, झो प्लस ए ज्वे, झू प्लस ए ज्वे, झू प्लस ई ज्वी, झू प्लस आ ज्वा, झो प्लस आ ज्वा, झ प्लस ई झी, ग, ग प्लस ए गे, ग प्लस ए गे, ग प्लस ये गे, ग प्लस ये गे, गो प्लस ई ग्वे, गो प्लस ए ग्वे, गु प्लस ए ग्वे, गु प्लस ई ग्वी, गु प्लस आ क्वा, गो प्लस आ ग्वा, ग प्लस ई गी, ख, ख प्लस ए खे, ख प्लस ए खे, ख प्लस ये खे, ख प्लस ये खे, खो प्लस ई क्वे, खो प्लस ए क्वे, खू प्लस ए क्वे, खू प्लस ई क्वी, खू प्लस आ क्वा, खो प्लस आ क्वा, ख प्लस ई खी, क, क प्लस ए के, क प्लस ए के,
क प्लस ये के, क प्लस ये के, को प्लस ई क्वे, को प्लस ए क्वे, कू प्लस ए क्वे, कू प्लस ई क्वी, कू प्लस आ क्वा, को प्लस आ क्वा, क प्लस ई की, ह प्लस ए हे, ह प्लस ए हे, ह प्लस ये, ह प्लस ये, हो प्लस ई वे, हो प्लस ए वे, हू प्लस ए वे, हू प्लस ई वी, हू प्लस आ वा, हो प्लस आ वा, ह प्लस ई री. हे सायलेंट व्यंजन आहे, तर हे कशा पद्धतीने उच्चार करायचं? ए ए ये वे वे वी वा वी. अशा पद्धतीने आपण कोरियन कॉम्प्लेक्स वॉवल्सची बाराखडी पाहिलेली आहे. पुढच्या लेक्चरमध्ये आपण आतापर्यंत जे काही शिकलो आहे त्याद्वारे तयार होणाऱ्या शब्दांचा अभ्यास करणार आहोत. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत शिकत राहा, घडत राहा.